जिउतिया व्रत के कथा कहतनी आप सभे सुने लोगिन। सुन के लाइक कमेंट सब्सक्राइब करे लोगिन। कथा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करे लोगिन। शुरू से लास्ट ले कथा सुने लोगिन की कथा सुनला के फल मिली। एगो गांव रहे, एगो गांव में एगो बनिया रहे, एगो बनियाइन रहे। दोनों प्राणी रहत रहे लोग। बनिया कमात रहले आ उनकर औरत खात रहली, बनावत रहली। बहुत दिन के बाद एगो पुत्र भइल। पुत्र के नाम धराई लालू। लालू 3-4 साल के भइले तले बनिया मर गईले। अब बनियाइन फूट फूट के रोए लगली कि अब हम का करी, कैसे हमार जिंदगी पार लागी। बनिया तो मर गईले रहलन तो दिन भर कुछ ना कुछ कह के लियावत रहलन। साझी खानी अनाज पानी बना के जियत खात रहनी हसन। अब हम का खाए। एगो भगवान हमरा के बेटा भी दे देले, उनकरा के का खियाए। टोला महला के मेहरारू कहली सन कि ए बनियाइन मत रोव, हमनी के घरे नू थोड़ा थोड़ा काम करबू नू तो हमनी के थोड़ा थोड़ा मदद करे सन तो तहार जिंदगी पार हो जाई। हमनी के घरे काम करे वही है। अड़ोस पड़ोस के मेहरारू उनका के बहुत संतोष दिहल लो। अब रोजो काम करे आकि जाए लगली तो केहू कहियो आटा दे दे, तो कहियो केहू चावल दे दे, तो कहियो केहू सब्जी दे दे, तो लियावस बनावस। तो लालू के माई दोनों जना खाओ लो। इहे वो लोग के डेली के काम रहे। बगल के एक जनी पंडिताइन रहली तो गईली तो कहली कि ये बनियाइन आकि परसों खर जिउतिया हटे कि तू भूखी ह। तो कहली हम जिउतिया के बारे में तो हमरा जानकारी नहीं खे कि जिउतिया कैसे भूखल जाला, केकरा खातिर भूखल जाला। आ तो जिउतिया बेटा खातिर भूखल जाला। तहरा तो औरी केहू नहीं खे, एगो बेटे ले धन बा। ओहू बेटा के सुरक्षित रहे खातिर तू जिउतिया आकि व्रत कर। पंडिताइन सिखौली तो बनियाइन के मन डोल गईल। कहली कि सहिए कहतारी, एगो हमरा बेटा बढ़ले बा आ बेटा के व्रत हटे हमहू कर। कहली कि सवेरे उठ जइह, नहा के खा लीह, भिनसहरा जौन बनइह तौन तिरोई के पाता पर चढ़ा दीह। फिर काल माने भूख रही, फिर परसों पारण कलीह। लेकिन ई ना पंडिताइन बतौली कि पारण के दिने गरमे गरमे खाना खाई जाला। अब बनियाइन नहैली खैली, नहा खा के जिउतिया भूखली। तो सब दिना सोझक चाउर काम पर से मिले आ वो दिन टूटल चावल मिलो। टूटल चावल खैली भी। तिरोई के पाता पर टूटले चावल पुरखा पुरनिया के चढ़ौली भी, जिउत भगवान के भी। बाँचल तौन बेटा के खियौली आ ओकरा से बेसी बाँच गईल तौन पानी में डाल के धो देली। जिउतिया व्रत के दिने काम करे ना गईली। कहली कि आज व्रत भूखल बानी, केहू के घरे काम करे ना जाए। सवेरे उठली, अपन नहैली धोइली आ उहे बसियवा भातवा टूटलका चौरा के पानी में डाल के नमक डाल के थोड़ा सा पानी पी लेली। आ कहली अपना बेटा से कि ये लालू तू जा बगीचा में खेल, हम हई भातवा पानी पी लेतानी आ जा तनी काम करे। केहू आटा चाउर कुछू दी तो लेके आए तो गरमे गरमे बना के तब तारा के बगीचा में से बुलावे आए तो हमनी के माई बेटा खाई जाई। लालू कहले कि हाँ माई ठीक बा, तू काम करे जा, हम बगीचा में खेले जातानी।
बगीचा में खेले चल गईले। उहे भातवा में पानी डाल के नमक डाल के जो कवर खास तो बार उनका बेटवा के अजगर लीलत जाओ। जैसे चावल समाप्त कैली वैसे उनका बेटा के लालू के अजगर पूरा लील घलस। कहलस कि जिउतिया व्रत के दिने चाहे जो कुछ भी खा गरमे गरमे खा। आ ई तो 3 दिन के भात में पानी डाल के आ खातिया। एकरा बेटा के हम जीवित ना छोड़े। ओकरा बेटा के घूंट घलले। अभी गईली काम करे, केहू के घर से चावल मिलल लेके अइली। घर में भात बनौली, माड़ पसौली, माड़ में नमक डलली, 2 गो थरिया में भात निकलली। कहली कि सेराई भातवा तले जाई, लालू के बोला लियाई। गईली तो लालू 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 चारू बगल चिलैली। केहू बतैबे ना करे कि लालू के देखनी ह। लालू कहाँ बाड़े सबसे पूछस तो सभे इहे कहे यही बगीचवा में तहार लइकवा खेलत रहल, लेकिन ओकरा बाद ना देखनी ह कि तहार बेटवा कहाँ गइल हटे। और बगीचे में लगली छाती पीट पीट के रोवे। तब एगो बुढ़िया के धारण जीउत भगवान कैले अइले तो कहले, ए बुढ़िया काहे रो तरिस पीट पीट के माथा। आ त का करी ए माई, एगो बेटा रहल। आ बगल के पंडिताइन चाची कहली ह कि बेटा खातिर जिउतिया भूखल जाला। उनका कहला सिखावला में हम भूख गईनी ह। आ जैसे पारण क के गईनी ह काम करे वैसे ओइनी ह। आ भात बनैनी ह काम क के 2 थरिया में भात निकाल के अपना बाबू के बुलावे ओइनी ह। त हमरा लालू के पते नइखे चलत कि कहाँ बाड़े। हम कहाँ से कहाँ जिउतिया भूखनी ह। हमरा जिउतिया भूखे के ना चाहत रहल। बुढ़िया कहलस कि ऐसन मत कह, जिउतिया बेटे खातिर भूखल जाला। तू भूखलू ह तो का के तिया कैलू ह। आ तो हेतिया कैनी ह। आ तो पारण तू बसिया भात से कैलू ह। ताहरा बेटा के जीउत भगवान अजगर के रूप धारण क के लील घलले बाड़े। लेकिन इहे जीउत भगवान के एथी हटे कि केहू के साथे अन्याय ना करेले। ताहरा बेटा के जीवित रखीहन, ताहरा बेटा के मरीहन ना। तू जा अपन घरे संतोष कर। आगे साल जिउतिया आई तो तू का करी ह कि नहा खा के दिन गरमे गरमे ताजा खाना खई ह। फिर जौन जूरी मिली तौन तू ओठगन चढ़ई ह। पारण के दिन तारा ना कुछ जूरी तो छानी पर से कोहड़ा के पाता पोई अरवी के पाता तूर लीह आ ओही के बाफ लीह नमक डाल के, ओकरे पानी निकाल लीह आ तू फूंक फूंक के पीह। आ कहीह कि हे जीउत भगवान हमरा बेटा के सुरक्षित वापस क दी। आ ताहरा लगे अगर चावल आटा रही तो चावल बना लीह, रोटी बना लीह, दाल सब्जी बना लीह। आ ना रही कुछ तारा लगे तो इहे पाता के माड़ पसा के तू पीह। आगे साल जिउतिया आइल, नहैली खैली, जिउतिया भूखली। पारण के दिन केहू चावल दे गई, ओकरे भात बनौली, माड़ पसौली, छानी पर से कोहड़ा के पाता तुरली, साग बनौली, साग के पानी पसौली या माड़ में डाल के आ भात डाल के जो कवर खास तो कवर जीउत भगवान उनकरा बेटा के उगिलत जास उगिल देहले। आ कि चावल समाप्त कैली तले उनकर बेटा के जीउत भगवान उगिल देहले। आ कहले कि अब तू हमरा रंथ पर बैठ, चल तारा दुआरी पर छोड़ाई। तहार माई बहुत पुरनिया हो गइल बिया, काजने आई कि ना आई। काल के व्रत भूखल बिया, थक गइल हुई बेचारी। जीउत भगवान लालू के घरे लिया के पहुँचा गइले।
दुआरी पर से लालू कहत रे माँ ए माँ तू तो कहलू ह कि केहू चावल दी तो माड़ पसा के भात बना के तारा के बगीचा में बुलावे जाए आ तू हमरा के बुलावे ना गइलू। देखो हम अपने से आ गइनी। लेकिन ई लालू के ना भरम रहे कि हमरा के अजगर लील घल्ले रहल। उ साल भर पहिले जौन खेले गई रहले आ जौन उनकर माई कहले रहली उहे बात उनकरा याद रहे। अइले तो माई कहली अरे हमार बाबू आ गइल। तो अब जीवित भगवान के उनकर लालू के माई कोटि कोटि प्रणाम करे लगली, माथा दर दर के प्रणाम करे लगली कि जैसन हमरा बेटा के सुरक्षित जीवित भगवान रखले ओसन सारा माता बहिने के बेटा के जीवित भगवान सुरक्षित राखस। आ गाँवा गाई घर घर जे भेटाओ ओकरे से कहस कि ए जीवतिया व्रत भूखेलू आ तो हाँ भूखिले आ तो भूखी हनु तो तू घर में खाना खा के पारण करी हो आ कि ठंडा खाना ना खाई जाला। जीवतिया भगवान के हइहे नियम हो, हइहे जीवतिया व्रत के अथी हो। सबसे लगली बतावे जीवित भगवान उनकरा पर बहुत प्रसन्न भइले कि हमरा व्रत के ई लागली 77 इतना बेचारी प्रशंसा करतिया कि केहू बसिया खाना मत खाई, सभे ताजा खाना बना के खाई। जेकरा घर में खाना ना रही ओकरे छानही पर से कोहड़ा लौकी अरबी पोर के पाता तूर के आ साग बना के नमक डाल के ओकर रस पी आ साग खा के हमार जीवतिया आकि व्रत तूरी। लेकिन केहू बसिया खाना मत खाई। तो जैसे लालू के माई के दिन लौटल ओसन सबके दिन लौटो। कथा सुनला के धन्यवाद।